रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। देखावे लागल अरे देखावे लागल रे उतर ढोरिए पकन की दबावे लागल उतर ढोरिए पकन की दबावे लागल उतर ढोरिए पकन की दबावे लागल सखी के साथे गई रही राते मेला में लखुआ पड़ गई पाछे सखी के साथे गई रही राते मेला में लखुआ पड़ गई पाछे आँख के लाठी देखावे लागल अरे देखावे लागल रे उतर ढोरिए पकन की दबावे लागल उतर ढोरिए पकन की दबावे लागल उतर ढोरिए पकन की दबावे लागल म्यूजिक बाय अमित तिवारी। अरे लड़ावे लागल रे उतर ढोरिए पकन की दबावे लागल उतर ढोरिए पकन की दबावे लागल उतर ढोरिए पकन की दबावे लागल सागर रविंदर भइल बारे बवाली अखाड़ा के मेला में किने कानवाली अखाड़ा के मेला में किने कानवाली रंजन मुना झंडली है साथो अखरा के लाठी ले ले बारे हाथो रंजन मुना झंडली है साथो अखरा के लाठी ले ले बारे हाथो अखरा में झंडा घुमावे लागल अरे घुमावे लागल रे उतर ढोरिए पकन की दबावे लागल उतर ढोरिए पकन की दबावे लागल।